माता मन ला संस्कार ला बनाना पड़ही। लइका कहाँ सुधरथे? गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भ जेकर अच्छा हे, हे नी, तो लइका के स्वभाव अच्छा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ अरन बरन कोनो ल बोलना नहीं चाहिए। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। गर्भवती हस त तोर स्वभाव ल बना के रख, कोनो ल चरचर बरबर नहीं करे। हाँ, त आजकल कहाँ पाबे? एला निकार डार, हमीच मन मरबो, तुमन बोजहू। अइसे चरर बरर करे त लइका ल संस्कार पड़थे, अउ लइका घलोक चरचरहा हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा चीज के अनुसरण। मनोरमा रानी के मन ह आनंद हे, अउ पहिली गर्भवती त छोटे रानी घलोक गर्भवती लीलावती, लेकिन ओकर गर्भ ल देख के एकर आत्मा टूटत हे, ये पहिली आ जाही, एकर लइका त इही राजा बन जाही दाई। हे नी? ते एक काम करो, एकर लइका आय झन, कइसे करो? जहर दे देथों कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सऊत भला, लेकिन सऊत के बेटा भला नहीं। हाँ, मोर बेटा राजा बनना चाहिए कहिके, देख ओकर बर कतका रचना रचत हे। दासी मन ल कई झन ल कहे लगे, "रे दासी हो, भोजन बनाथो ना, तब बड़े रानी के भोजन में जहर डार दो।" हाँ, गर्भ नष्ट हो जाही, रानी घलोक मर जाही, मैं बड़े रानी बन जाहूं, अउ मोर पुत्र ही ते अयोध्यापुरी के राजा बनही। अइसे का एक षड्यंत्र रचत हे। अउ दासी रहय ते मन कहे लग गे, देख तो यार, बड़े रानी जब ले आय हे तब ले एला छोटे बहिनी बरोबर समझत हे। अब ये दुखही काली आही ते ओकर प्राण ल ले बर, हाँ, करत हे बहिनी, बड़े घर के बड़े बात। नी मानबो, हमला सूली फांसी देवा दिही, ओकर पाप ल वो जाने कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाख प्रयास करत हे, दुनिया कतको तप नी तपे, अउ जेकर ऊपर भगवान के सहारा हे नी, तब कहींच नी करे सकत दादा। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला अउ बचाने वाला भगवान हे। दुनिया कतको बुरा चाही नहीं, त ओकर बिगड़े नहीं दादा, ओकर दया हे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाख प्रयास करत हे, लेकिन वो काम सफल नहीं होथे ना, वो तो भगवान के आराधना हे। कई झन कथे, अरे जब भगवान देथे छप्पर फाड़ के देथे कथे ना, माता कृपा हे तो वो जहर ह का बिगाड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रयास करत लेकिन विफल होथे सब प्रयास। हाँ, गर्भ बढ़े लग गे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4, 5, 6, 7 महीना होगे। अउ 7 महीना होही तब सधोरी के नियम, सधोरी खवाए जाथे। हमर छत्तीसगढ़ में परंपरा हे, अउ दूसरा प्रांत के नी जानन भाई। हमर छत्तीसगढ़ में गर्भवती रही त माता मन कथे, "चलो न बहिनी, तोरो त बेटी या, अउ सधोरी खवाए ल नी जाबो।" कइसे? अउ गर्भवती रहिथे ते मन ला भुंजुआ उंजुआ नी सुहाय। हव, रंग रंग के रांधथे जरूर, रखिया बरी मुनगा चरचरात। हव, खाबो न दई कहिके, अउ ओकर घर वाला ल देथे, वो झेलथे बिचारा, ओला का हे। अपन खाय ल धरही त ओ कहि कोकियाथे। हमर गांव डहर अउ इहां झेलत हो तेला हमन का जानत। भुंजुआ ह बस्साथे कथे वो, कइसे? ओ कहि कोकियाथे। हव। नी जानत रहय ते छोकरा मन मनात कइसे डॉक्टर बलांव, दवाई लानंव। नी खान दई बस्साथे ते। त काला खाबे? मैं त खाय हंव, बने लागे हे। नी खान बस्साथे, त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानंव? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे कथे? छुही कथे। छुही, अम्मट, अमली, हाँ, उही सुहाथे गर्भवती मन। हमर गांव डहर जंगल राज के, अब एती रसगुल्ला झेलत हो तेला हमन का जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के बहू बेटी मन गर्भवती रहय, ते पहिली सास मन कहय, "एक थारी मत खा, लइका ह लदा जही, तोर का जही," कहय, "जादा झन बोजत रह।" नी खाय गा, धक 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 हो जाय बिचारी मन। हाँ। कइसे दिखथस रे? कथे, धक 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 लागथे दीदी। त एको कौरा नी खाते या? कथे, पसिया ल पीथों कहय। पहिली एक बटकी पसिया ल पसाय, नून डारे अउ उही ल पिये, त गरम पसिया ल पियथस, त तोर सहत ल पिये वो केंवरी लइका थोरे सही, पेट भीतरी में हे ते। अउ ओला जरथे गा। अब सब विज्ञान पढ़े हो, जानत हो, जंतु कोशिका, पादप कोशिका, मोस्ट एमपी प्रश्न हे, फाइनल के आत ले आथे। हव, मैं विज्ञान ला पढ़बे नइ करंव भइया। हव, वो चार पांच ठन गमला बना दे, जंतु कोशिका, पादप कोशिका, अमीबा बना दे, होगे 50 नंबर, कहाँ तमाशा। क्या बात है सर, क्या बात है सर। कइसे? जंतु कोशिका, पादप कोशिका, लइका पेट भीतरी में प्लाज्मा झिल्ली में पैकिंग रथे, अइसे हाथ गोड़ लमाए के जगह नइ रहे। सब, है नी, सब तो अपन अपन दई के पेट में रहेन का? कइसे, अइसे हाथ गोड़ लमाए के जगह नइ रहे। अउ गरम पसिया ल पीथे त जरथे लइका ल गा। अउ जरथे त एती तेती घूमथे, "हे भगवान, जरत हे भगवान" के। अउ एती तेती घूमथे तेला दई मन कथे, "अई खेलत हे आके, प्लेग्राउंड खेलही, नहीं हाथ गोड़ लमाए के जगह नइ हे ते हे।" ओला खेलत हे कथे, खेले नहीं, जरत हे ओला। त गा, जरत हे। अउ कई झन मन नी खेले तहू मन गोठियाथे। 4-5 दिन होगे दीदी नी खेलत, पसिया ल पी, अभी खेलही, ते दवाई चला नी जानत तब कहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, कइसे? त गर्भवती रथे, ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करो। हाँ। गर्भवती रहाय माता मन, जादा नी खाय गा, धक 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 हो जा। हाँ। एको कांवरा खाय। हाँ, सुहातू आजकल के बहू ल उसने कहि दे, झन खा कबे, थारी सुद्धा फेंक दिही। हमन इहाँ मरे बर आए हन कही। अउ आधा रात के घर वाला आही तेला कही, केरा नानबे, तोर दई सेती मरत हन हमन दई कही। वो आधा रात के 2 दर्जन केरा नानही अउ 2 दर्जन ल खाही त ओकर फोकला नी जानत हे घर भर। है नी? हव, त तो आजकल हमन छट्ठी मट्ठी में जाथन कई जगह, है नी? हव, साल भर होगे तब ले लइका के मुड़ी नी जमे रहा। ए दे बबा, एकरे छट्ठी, अब मुड़ी ल धरबे बने नी जमे हे। कतक दिन होगे वो? कते साल भर, काबर केरा ल खाए दुखही लइका गेद गेद हव। पहिली पसिया पिए हे, ते लइका मन, हव, डोकरा मन, ए काका रे, ए खोजत हे हा। कहाँ हे रे हमर घर के मन हा? वो बेचारा वफादार हे, है नी? अउ रखवारी करबे करही बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, है नी? गर्भवती हो, ते माता मन, हाँ, सुंदर चीज के अनुसरण करो, तो वो लइका के संस्कार बनथे। मनोरमा रानी माँ के भक्ति में लीन हे, लइका के घलोक संस्कार ऊंचे ल बनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, तब बड़े रानी के पुत्र पैदा होगे ददा, है नी? एक जना हमारा दुलार सुंदर प्रसव आगे, पुत्र पैदा आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदर लइका, है नी? आचरण अच्छा हे महतारी के, तो लइका अति सुंदरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राज राज में निमंत्रण दे लग गे, बड़े रानी पहिली गर्भवती हे ना। हाँ, समय बीते लग गे, राज राज में नेवता दी, है नी? वशिष्ठ महाराज कुलगुरु, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रघुवंशी मन के गुरु के नाम हे वशिष्ठ महाराज। अब वशिष्ठ आके, हाँ, बैठी तब गुरु के चरण में सुता दिस महाराज, आपे के आशीर्वाद से पुत्र मिले हे, त लइका के नाम का नाम रख? कहे लगे राजन, है नी? अरे माता के दर्शन से एकर पुत्र, हाँ, तोर पुत्र के पदार्पण हो। ए लइका के नाम, एकर नाम सुदर्शन हो। लइका के नाम सुदर्शन होही, सुदर्शन। सु मतलब अच्छा, दर्शन मतलब डोकरा, काकरो नाम दर्शन हे का? है नी, भगवान के दर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शुभ दर्शन से, है नी, हाँ, एकर पदार्पण हो, एकर सेती एकर नाम सुदर्शन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र आगे बड़े रानी के नहीं, त ये छोटे रानी, हाँ, के मन में कसमल होथे, सऊत भला लेकिन सऊत के बेटा भला नहीं। ए सुदर्शन नाम पड़ गे, मंत्री के नाम रहे कुलिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री कहे लगे महाराज, अब उत्तराधिकारी हमन ल मिल गे, राज के सब प्रजा मन सुखी हे। ए मंत्री कोन ल कथे? जे राजा के सच्चा मित्र हो, है नी, हित अनहित ल बताने वाला हो, ओकरे नाम मंत्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल मंत्री बनथे जरूर, लेकिन वो प्रजा के हितकारी नहीं रहा हे, वो तो अपने मारे मरत हे, काला दूसरा के हितकारी। जे बन गे ते ओकरे हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली के मंत्री मन, है नी, परोपकार बर मंत्री बने ओमन, सच्चा मित्र, राजा के हित अउ अनहित ला बताने वाला, प्रजा के सुख भाव सोचने वाला, ओकरे नाम मंत्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुलीन मंत्री के नाम, अयोध्यापुरी के राजा के नाम धुरसंधी, अउ मंत्री के नाम हे कुलीन। हाँ, धर्मात्मा होना चाहिए मंत्री ला, अउ राजा ल ज्यादा बुद्धिमान रथे मंत्री मन, तब राजपाट बढ़िया रथे। अउ जेकर मंत्री च खराब हो गे, त ओकर राजा का ठिकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अकबर के नाम चले हे, है नी? तब ओकर मंत्री अच्छा रहिस बीरबल, है नी? अकबर हा मुसलमान हे अउ बीरबल हा पंडित हे। प्रेम से से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन के बात हे भाई, अपन अपन करम में सब हवे, नौकरी सब ला करना हे का? तब बीरबल हा पंडित हे अउ अकबर हा मुसलमान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त हमर मन के अब्बड़ देवता, हिंदू मन के 33 करोड़ देवी देवता। त एक जगह तुलसी पेड़ जागत रहे, घूमत रहे ती, हे नी? अउ तुलसी पेड़ जागत हे, तेला पाँव परे। हाँ, प्रणाम। अकबर कथे, "क्या पाँव पड़थे?" "नहीं, देवता हे हमर, पाँव पड़।" फेर अउ गिस त भाई, पहली तो अब जगह जगह तुलसी लगाए रहे ना। हाँ, फेर प्रणाम करिस। हाँ, घुसिया गे अकबर ह, "मैं बात बोलत रथों, तेला नी सुनस, अउ जेला पाथस ते डारा बूटा ल पाँव परथस, कइसे?" अइसे किहिस, "एला उखान के फेंक दूं," कहि तुलसी ल धरिस, उखान दिस गा अकबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उखान के फेंक दिस। अइसे किहिस नी त बीरबल ल बड़ा खराब लगिस, अरे, हे नी, हम सम्मान देथन, जेला माता समझथन, तेला ये उखान के फेंक दिस, अब कइसे करों? अइसे किहिस नी। हाँ, त एक जगह केवांस के पेड़ जागे रहे, केवांस, वो खजवाथे वो केवांस, अउ फरे रहे फरहा। हे नी, बीरबल कथे, "हाँ, तुलसी माता के अपमान करे हे, ओला जब तक सजा नी मिलही, काला समझही?" त जाके वो केवांस के पाँव पर दिस। बीरबल जाके केवांस ला पाँव परिस, अउ केवांस ला पाँव परिस त अकबर घुसिया गे, "रे, एक बार तोला मना करे नी, यहू ल उखानहूँ," कहिके जाके तिरिस गा। अभी मजा आएगा ना भिड़ू। त वो केवांस ला तिरे सकबे, अउ तिरे जोर से, अउ तिरे त वो हाले, त केवांस पाके रहाय, भर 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 आके चटक गे, अउ चटकी तहन शुरू हो गे। हे नी? शुरू हो गे गा। हाँ, समझ गे। "ये क्या हो रहा है?" बीरबल कथे, "हमर देवता रिसा गे तोर बर।" कइसे? भाई, ते उखान के फेंक दे जी, अउ उखान के फेंके वो देवता हे हमर, अउ ते ओला छी दे, त ओकर अपमान करे, त वो घुसिया। अरे, कुछ भी करो भैया, देवता को शांत करो। अइसे किहिस त गऊ माता घलोक हमर देवता हे, ओकर पाँव परी। हाँ, चल पाँव पर, वो गऊ माता ल पाँव परवाय। हाँ, पाँव पर, त कहाँ कामे ठीक होही? कथे रंग रंग के दवाई लगाय, अउ लगाय, त अउ बढ़े गा। हाँ, कोकमई के मारे बकला ओदरत हे ओका। वो तो केवांस अइसे हे, ते अउ जतकी खजवाबे, त अउ खजवाथे वो। एके ठन में शांत होथे वो का? गोबर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। का दवाई का त बीरबल, कइसनो करके ते शांत कर दे, मैं तोर देवता ल मानहूँ ददा आज ले। अइसे किहिस नी, तब, हाँ, कहे लग गे, हमर सबले बड़े देवी, इष्ट देवी गऊ माता, अउ गऊ माता के गोबर में तोला स्नान करना पड़ही। उही हरे जी कथे, हाँ। अउ ओमे नी नहाबे त दुनिया में कतको वैद्य कर जा, तोर बबा नी बाँचस। का करे, गोबर ल खोरवई, हे नी, टंकी में, अउ टंकी में बोरिस ओला चिभोरे चिभोरे करिस। हाँ, बुड़े रही गोबर। आन दिन वहाँ दूध में नहाय, चल अब गोबर में नहा। हे नी, गोबर में नहोइस तब जुड़इस गा। वो दिन ले पाँव परे अकबर हा, "तेरे देवता के पाँव पड़ता हूँ भैया, आज ले ते कहीं पाँव पर, मैं नी उखानों ओला," कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त आदमी जब तक, हे नी, दुख नी भोगे नहीं, तब तक सरन ल नी समझे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, भाव ल साफ राख, तहन काबर दुख होही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन, हाँ, के नाम पड़ गे छठी, हाँ, बरही हो गे, सुदर्शन नाम पड़ गे। समय बीतिस तब एकरो गर्भ रहे, तहू प्रसव आ गे गा। अब प्रसव आइस तब मन में कुटिल हे त लइका सुंदर नी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर भावे च कुभाव हे त लइका बने बनही कथस? नी बने। महतारी का आचरण खराब हे त वो लइका कइसे बने रे? कुरूप हो गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरिद्वार से विनय पत्रिका प्राप्त होथे, सब संत महात्मा मन लिखथे, त सत्य हे नी, कलयुग के सत्य घटना हे दाई ददा हो। दाई ददा मन अब्बड़ सुंदर गोरी नारी, ये कलयुग के बात हे। अउ लइका पैदा होइस ते कइसे हो गे? जरहा लूठा सही। करिया लइका हा, अउ दाई ददा मन अब्बड़ सुंदर, कलयुग के बात हे। हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, वो विनय पत्रिका में हमन पढ़े हन, हे नी? दाई ददा मन अब्बड़ सुंदर, गोरी नारी, अप टू डेट, अउ लइका पैदा होइस ते करिया हो गे गा। ओ छठी वाली मनई आके देखथे, हाँ, ए देने आ तो नाती ला कथे, ए, आई, ये कइसे हो गया? ये क्या है? तुमन अब्बड़ सुंदर हो, ये जरहा लूठा सही। तिही होय असे कथे, टार दई हमरे लइका हे। त ये कइसे हो गे? न दई सही ने, न ददा सही ने। ओतकी जुवार एक झन बाबा आत रहय गा, हमरे मन सही डाढ़ियारा। हव, चें-कों रें-कों रेता तुरता। अभी नइ आ, अच्छा धान लुवही तहन पेलही दो कहा मन। अभी नइ आतिन गा, 12 महीना। साधु 12 महीना रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी नहीं आय, अब दाढ़ी बढ़ात होही ओमन, है नी? कहाँ रथस बबा? कथे गोरखनाथ, ओकर मुँह ल नी देखे हो। वो कटनी कर ले आथे ओमन, सब्बो गोरखनाथिया नी होय। गोरखनाथिया मन के नियम हे, कइसे? वो साधु आही त पहिली काकरो घर नी जाय, वो गांव ल पहिली तीन चार भांवर घुमरही, हव, फेरी लेगही, काकरो घर नी रुके हो। अउ पांच घर मांगही, अउ पांच घर मिल गे तेला अपने बनाही अउ खाही। अउ आज के मन पांच घर ल कथा, 10 गांव ल मांग दिही एके दिन। अउ रांधे वांधे नहीं, ई परछी म सूत जाते हो का दई? हव, खाहू बबा, ला, ना काला रांधत रहूं कही। ओमन नी होय, ना ओमन चप्पल नी पहिरे ददा। कतको भोमरा रहा, इसने नंगा पैर चलही ओमन। तब तो ओकर साधन हे। तब, अउ कंडील, कंबल, चिकारा बजात चले जात रथे। तब भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। उसने बाबा एक झन आत रहा, तेला छट्ठी वाली मन देख डारिन गा। अउ छट्ठी वाली मन कथे, "ए बाबा, आ, आ, हाँ, हमर घर छट्ठी होथे बाबा।" वो बाबा कथे, "बने दान पुण्य मिलही ददा।" अब पहुंचिस वो बाबा, अब पहुंचिस तब कहे लगे, "बाबा, हमर घर छट्ठी होथे, अब ये लइका, ए दे, ये लइका हरे, हाँ, दे दी।" "बाबा, एक बात बताते, ये लइका काकर असन हे?" "दई असन नी दिखे, ददा असन नी दिखे।" "कते हरे का दई ददा?" कहे, "देखिस गा।" हाँ, महात्मा कथे, "बड़ा अनफिट हे, तिही बता देते बाबा, काकर असन हे तेला।" वो महात्मा कहे लगे, "बेटी, कते कमरा म सुतथस तिहां चल। हाँ, तोर खोली ल देखाबे की, अउ खोली ल देखाबे की त ऊंचे कहीं मंतर जंतर पढ़ही बहिनी, तहन जानही," कहाथे। वो महात्मा जाके देखिस घर ला, त खोली ल देखिस त एको ठन भगवान के फोटो नहीं हे, त का लगे रहा? वो बेड लगे हे तेकर आगू में। मुकायम खुश हुआ करी। अमरीश पुरी वाला का? करिया करिया कइसे वाला बटेर रहे। मुकायम खुश हुआ कहे, कइसे? बस, हवा निकल गई। सेवा। महात्मा ओला देखिस अउ आगे धर के गा लइका। आई तहन छट्ठी वाली मन हा आगे, हाँ, लेन बाबा बता, ये दई, हाँ, दई असन हे, ददा असन हे, लइका हा, काकर असन? वो महात्मा कहे लगे, ना ये ह लइका ह दई के नी होय, ना ददा के नी होय किहिस गा। छट्ठी वाली मन कथे, "ए बाबा कइसे गोठियाथे भाई? तिही तो होय हस का या?" कथे, "टार दई, हमीच होय हन।" त ए बाबा कइसे कथे, "ना दई असन नहीं, दई के नी होय, ना ददा के नी होय।" त काकर लइका हे बाबा? कथे, "चलो एकर खोली म देखहूं," किहिस। अउ सब झन गिन गा, जाके कहे लगे, "काकर, ना ए लइका दई के नी होय, ना ददा के नी होय।" त काकर? "ई बटरेंगो अमरीश पुरी के।" एकरे सेती करिया हो गे। बेटी, अइसे कथे, कइसे? सब ला अइसे सुतत तब कोन ला देखत कथे? अइसे सुतो तेला देखों बाबा। आखिरी सुते के जुवानी ला देखत ना आगू में त, हाँ? अउ उठत त सबले पहिली कोन ला देखत? त आगू में लगे त उठबे त उच्च ला पहिली देखबे। त सबले पहिली, हाँ, उठे त उच्च ला देखे, अउ सुते अंतिम में ते उच्च ला देखे। एकरे सेती एकरे संस्कार पर गे, ये दई के लइका नी होय, न ददा के लइका नी होय, ये मुकायम खुश हुआ के लइका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बात समझ आइस? अरे भगवान के फोटो लगा ना घर में, तब ओकर संस्कार पड़थे। सुतत हे तभो उही ल देख, है नी? अउ सुता दी ते सुता दी, उठा दी ते ओकर मर्जी, अउ नी उठाही त कोनो सर्टिफिकेट धरे हन का, काली अउ उठबोन कहिके। काकरो कर नहीं हे ददा, कब का हो जाही, कर कोई ठिकाना नहीं। तब देखत हन त ओकर दर्शन करके सुत जा, वो जीवात्मा तरंत होथे। कइसे? अउ सबले पहिली उठत हो, त उही ओकरे दर्शन कर, है नी? ए बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर होबे करे ते लइका कुरूप। अब विचार करके देखिस वशिष्ठ महाराज ना, त एकर मन में तो लड़ई के भावना रहिसे सउत के प्रति, त ओकर, है नी, संस्कार ह बिगड़ गे, दिन तिथि बिगड़ गे, समय बिगड़ गे, त लइका के you अक्षर से नाम निकलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर नाम का नाम रखबो महाराज? है नी, त महात्मा समझ गे रे, एकर महतारी त लड़ाकू स्वभाव के। त ये लइका घलो कुछ नहीं होही, एकर नाम युद्धजीत होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर नामे युद्धजीत मतलब लड़ाकू, लड़ई करे वाला नाम धरा हे, ते लइका बने रही। युद्धजीत नाम होगे। अब बड़े रानी के बेटा के नाम सुदर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो पुत्र होगे, राजा के मन आनंद हे। लइका मन आठे पाठे बाढ़े लग गे गा, 5 बरस के होगे सुदर्शन, है नी, 4 बरस के युद्धजीत हे। हाँ, अब दोनों महतारी ममता लुटात हे ओकर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में राजा, हाँ, ध्रुवसंधि शिकार करे बर निकले लग गे, मंत्री ल कथे, हाँ, आज मोला शिकार में जाना हे। मंत्री कहे लग, कुलीन कथे, महाराज, सैना सजा दों? कथे, कोई जरूरत नहीं। हाँ, मैं अकेला शिकार करे जाहूँ। अउ शिकारी घोड़ा निकालो, सीखे पढ़े घोड़ा, चिहो हो हो, फर फर करत हो घोड़ा। अलवा जलवा घोड़ा थोरे वो, सीखे पढ़े घोड़ा, रद्दा ल नी भुलाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, किरीट मुकुट, अइसे वाला जूता राजा मन अइसे पहिरथे, रेंगथे त बाजथे चर्रा चर्रा। ये थोरे गरवा खुरचे से। चले लग गे राजा शिकार करे बर। मोर पड़ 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 घोड़ा, दौड़ाना लागे जिया। पड़ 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 बियाबान जंगल चले लग गे। चिरई करे चाँव न कौआ करे काँव, बाघ भालू करत हे हाँव हाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते